न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम च तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि अज्ज साढ़ी टीम जेह्ड़ी ऐ सन्याल ग्रां दे बिच पुज्जी दी ऐ और हीरानगर दा सरहदी इलाका ऐ। तुसें सनाई ओड़चै कि जि'यां रातीं इक धमाका होंदा और ओह्दे बाद सवेरे सर्च होंदा, सर्च दे बाद जम्मू कश्मीर पुलिस गी कामयाबी मिलदी ऐ और इक ग्रनेड जेह्ड़ा जिंदा ओह् इत्थों लुभदा और बड़ा बड्डा हादसा जेह्ड़ा ओह् टली गेआ। कुछ लोक ग्रां दे साढ़े कन्नै जुड़ा करदे, इ'नें पुच्छने आं कि जिसलै एह् धमाका होआ रातीं कनेहा म्हौल हा, किन्नी दहशत च लोक हे? जी सर, केह् नांऽ थुआढ़ा? जी, मेरा नांऽ राकेश कुमार शर्मा ऐ। एह् जी, केह्ड़ी जगह रौंह्दे ओ? केह्ड़े पिंड? पिंड साढ़ा सन्याल ऐ जी। जी, जी। सन्याल गै साढ़ी चौकी ऐ। साढ़े दर्शकें गी सनाओ, किन्ने बजे धमाका होआ ते कनेहा म्हौल हा? एह् कोई 9:15, 9:30 दे बिच होआ ऐ। पर जेह्ड़ा धमाका ऐ, में पैह्ली बारी सुनेआ। एह् कोई माड़े धूड़े सुनदे हे, कोई बड़ा बड्डा धमाका। ओह् इन्ना धमाका सुनियै ते घर आह्ले, में जिसलै घर गेआ तौले चलियै, ते अग्गें केह्, ओह् बी 5-7 दिन पैह्लें आया हा भुंचाल, ते ञ्याणे उ'ऐ डर हा भी भुंचाल मकान हिल्लेआ। छत्त पर ञ्याणे चढ़े ते फ्ही ओह् छत्त पर थल्लै आई गे डरदे। में सोचेआ कोई बम्ब ब्लास्ट होआ कोई बड़ा बड्डा ऐ, ते साढ़ी चौकी आह्ली साइड कुतै लगदा ऐ। में केह् कीता, अपने रामलाल काली होरें गी फोन कीता इ'नें, इन्ने चिर फ्ही अस दोऐ जने आई गे। फ्ही केह् कीता कि उसलै एसएचओ साहब कोई 5-10 मिंट च गै पुज्जे हीरानगर दा, इन्नी स्पीड च आए न ओह्। फ्ही जिसलै ओह् बम्ब स्क्वाड आह्ले जेह्ड़े दस्ता आया, जि'नें उसी दिक्खेआ, फरोलेआ, सैंपल लैते। हून जिसलै सवेरै अस पुज्जने आं ते परतियै दिक्खने आं ते इक जिंदा ग्रनेड मिलदा ऐ। ते ओह् जेह्ड़ा सैंपल लैते दा उ'नें, ओह् चलो उं'दी रिपोर्ट कुसलै बी I सकदी। ते पिंड च दहशत बी ऐ, पर फ्ही बी जेह्ड़े साढ़े लोक न, रातीं काफी ज्यादा लोकें मतलब छानबीन करना होइयै करवाई। एह् गल्ल पुच्छें, जि'यां फायर इसलै बंद ऐ, लेकिन पड़ोसी मुल्ख जेह्ड़ी हरकतां निं छड्डा करदा। केह् सनेहा रौह्ग तुं'दी तरफा? साढ़ी तरफा इ'यै कि असें लोकें बी बड़ा सचेत रौह्ना चाहिदा ते पुलिस फोर्स साढ़ी सचेत ऐ। ते आपूं असें सिविलियन लोकें बी बड़ी ज्यादा सचेत रौह्ना चाहिदा, सूचना देनी चाहिदी। कोई शक्क पौंदा कुसै पर, कोई बंदा इ'यां लभदा, कोई बैह्म पेई जंदा, ते इ'नेंगी असें सूचना करनी चाहिदी। पर अस इ'यै चाह्न्ने सरकार गी कि थोह्ड़ी जेही होर ज्यादा तेजी रक्खी जा, इ'नें लोकें गी बिल्कुल इं'दे पर अंकुश लग्गै। बिल्कुल, स्थानीय निवासी इ'नें बी आखेआ ऐ कि कुतै ना कुतै लोक जेह्ड़े न, उ'नेंगी बी अगर कोई सूचना मिलदी ऐ जां इ'नें गतिविधि कोई लभदी ऐ अग्गें पिच्छें, तो जल्द कोला जल्द पुलिस गी सूचना देन। जि'यां कि इक बड़ा बड्डा इ'नें सनाया कि रातीं जि'यां इ'नें सुनेआ धमाका, पुलिस गी सूचित कीता और सर्च चलेआ, ओह्दे बाद अज्ज सवेरै ग्रनेड बरामद होआ ऐ। बड़ा इक बड्डा हादसा होई सकदा जेह्ड़ा टली गेआ। इक साथी साढ़े कन्नै बीडीसी चेयरमैन इद्धर दे न, ओह् बी जुड़ा करदे, इ'नेंगी पुच्छने आं। जी सर, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा रामलाल कालिया, मैं बीडीसी चेयरमैन हीरानगर आं, मगर स्थानीय निवासी आं ग्रां सन्याल दा। जी। तो मेरा घर बिल्कुल चौकी दे कन्नै ही ऐ, लगभग इत्थों कोई 150 मीटर। 9:30 बजे दा टाइम हा, जी। अचानक इन्ना जोरदार धमाका होया कि खिड़कियां वाइब्रेट कीतियां। जिसलै ओह् चीज़ दिक्खी, कुदरती डर एह् होया भी केह् होया ऐ। हून सारें कोला पैह्ले बंदा कुसी पुछदा, पुलिस गी, कि क्या होया। ते कुदरती ऐ, मैं इस्सै ग्रां दा रौह्ने आह्ला ते इस्सै ग्रां च गै चौकी ऐ, ते मैं सारें कोला पैह्ला जेह्ड़ा फोन कीता, ओह् चौकी अफसर गी कीता कि केह् होया, आवाज़ कुत्थों आई ऐ। ओह् बी अग्गें र्हाने मेरे आंगर, आखा दे, "सर, आवाज़ मैं बी सुनी, पता निं लग्गा दा।" फिर कुदरती ऐ कि इक फर्ज बनदा फटाफट आना। मैं उस्सै बेल्लै 2-3 मिंट च इत्थें पुज्जी आं, ओह्दे बाद च अस इद्धर गे आं। जरूर घटना घटी ऐ। फिर जेह्ड़े अग्गें पिच्छें दे ग्रां, उं'दे बी ग्राएं च फोन आना शुरू, "केह् होई गेआ?" पता लग्गा थुआढ़ी चौकी कुछ ऐसा होआ। बी चलेआ रातीं फिर? बिल्कुल, काफी देर तक सर्च चलेआ। लगभग 1:45 बजे एसएसपी साहब इत्थों गे न, पूरा दस्ता आए दा हा। सवेरे केह् लब्भेआ? बिल्कुल, बड़ा खतरा टलेआ, केह् दिखदे? बिल्कुल, बहुत स्हेई गल्ल आखा दे ओ तुस। कामयाबी दे कन्नै कन्नै खतरा टलेआ, क्योंकि इक लाइव ग्रनेड बिल्कुल चौकी दे कन्नों खेतर चों मिलेआ। रब्ब निं करे जेह्ड़ा बी कोई ओह् ऐ हा, अगर ओह् कामयाब होई जंदा ते फिर सिद्धा सिद्धा खतरा हा। खतरा किस लेवल तक हा, तुस बेहतर जानदे ओ। ग्रनेड दी फिर ताकत केह् ऐ जां ओह्दा असर केह् ऐ, तुस बेहतर जानदे ओ। केह् लगदा, इ'यां पड़ोसी मुल्ख ऐ, इल्ले मनसूबे करदा रौंह्दा ऐ, केह् लगदा उं'दी हरकत होई सकदी ऐ? दिक्खो, जेह्ड़े शरारती न, उ'नें शरारतां करने कोला बाज निं आना। आखदे ना डोगरी च कि टट्टरी दा ते सुभाऽ दा इलाज निं होंदा। टट्टरी होई जंदे गंजे ते सुभाऽ, हून ओह्दा सुभाऽ बनी चुके दा पाकिस्तान दा, पड़ोसी देश ऐ, दिलों माड़ा ऐ, नीयत माड़ी ऐ ते शरारती ओह्दा सुभाऽ बनी चुके दा। ऐसियां शरारतां, ठीक ऐ, अस लोक थोह्ड़े पीसफुल एरिया च हे ना, ते सानूं लग्गेआ ऐसे इंसिडेंट साढ़ी दूई बेल्ट च ते होआ दे न कश्मीर साइड, ओह् लोक सुत्ते दे सुत्ते रौंह्दे, टैंशन निं लैंदे, पर साढ़े ताईं इक अजीब चीज़ ही एह्। ते ओह्दी शरारत ही, पर ओह् कामयाब नेईं होई पाया। हून कु'न बंदा इद्धर आए दा, ओह्दी खैर ते नेईं ऐ, क्योंकि साढ़ा डॉग स्क्वाड चले दा ऐ, ओह् बी जो ऐ, बाकी एजेंसीज जेह्ड़ियां सारियां सिक्योरिटी एजेंसी अलर्ट न। सरकार गी केह् आखना चाहगे देश दी? सारें कोल में एह् गल्ल आखना चाहगा सरकार गी कि इन्ना ज़्यादा सिस्टम टाइट करदे ओ। अज्ज दी डेट च इक चीज़ में ओपन आखना चाहगा कि ड्रोन ड्रापिंग बहुत ज़्यादा, ड्रोन दी मूवमेंट होई चुकी दी ऐ। साढ़ी गौरमेंट जेह्ड़ी ऐ, कोई ऐसा कम्म करे जेह्ड़ा चैक लगे ड्रोन उप्पर। ठीक ऐ, अगर उं'दी टेक्नोलॉजी ऐ, ड्रोन इक साइंटिफिक डिवाइस ऐ, ते साढ़ी टेक्नोलॉजी, साढ़े साइंटिस्ट शायद उं'दे कोला बैटर न, ओह् केह् न? पाकिस्तान केह्ड़ी टेक्नोलॉजी, ओह् ते बारोड ऐ ना सारा। कोई चाइना कोला आइडिया, कोई कुसै कोला आइडिया, साढ़े अपने साइंटिस्ट न बड़े बड़े अच्छे, डाक्टर कलाम साढ़े इंडिया साइंटिस्ट होए, जि'नें न्यूक्लियर पावर इंडिया गी दित्ती, एह्दे कोला बड्डा कौन ऐ, मिसाइल मैन होए। जे साढ़ी धरती पर ऐसे ऐसे साइंटिस्ट न, साढ़ी बी टैक्नोलाजी अच्छी ऐ। में रिक्वेस्ट करना चाहगा कि ओह् टैक्नोलाजी अप्लाई करो। एह् अगर ड्रोन चढ़दा, जि'यां ही पाकिस्तान च चढ़दा, मूवमेंट, इं'दे कोल सिग्नल्स आन, पता लग्गे ड्रोन दी कोई मूवमेंट ऐ, ते में चाहगा कि टाइट रक्खो और ड्रोन दा जवाब जबरदस्त तरीके कन्नै देओ। अगर ढिल्ला रेहा सिस्टम, जि'यां ड्रोन ड्रापिंग चली पेदी ऐ, इक फैशन गै बनी गेदा। पाकिस्तानी जवाब देना चाहिदा क्या? में आखेआ कड़ा जवाब देना चाहिदा, पता ते लग्गे उसी कि हत्थ गलमे पाया। मगर दलेर लोक न, एह् दिक्खो सारे जवान लोक सब इकदम जोश च न। साढ़ी मातृ शक्ति बी रातीं नो डाउट कि जिसलै धमाका डर ते लगदा ना थोह्ड़ा। बिल्कुल, बिल्कुल। मगर अज्ज ओह् सारे कंफर्टेबल फील करा दे न। अगर ऐसा होया ते लोक बिल्कुल हून दैह्शत च नेईं आनगे, मगर गौरमेंट गी उस चक्कर च स्टैप कोई ऐसा लैना कि कल कोई दोबारा एह् ऐसी हरकत कोई रिपीट निं होए। ते ओह्दे वास्तै इ'यै करने पौना कि बार्डर जेह्ड़ा इन्ना टाइट कर देओ कि ना ते लैंडस्केप ना स्काईस्केप, मतलब ना कोई पैदल आई पाए साढ़ी सरहद दे बिच, ना कोई उप्परों आई पाए। बिल्कुल, एह् रामलाल कारी होरें बड़ा अच्छा गौरमेंट गी इक मैसेज दित्ता, अपील कीती ऐ गौरमेंट गी, इ'नें आखेआ कि सुरक्षा तंत्र गी थोह्ड़ा मजबूत करने दी जरूरत ऐ। और जि'यां इ'नें आखेआ कि इ'नें इलाकें दे बिच केईं बारी ऐसी गतिविधि होइयां कि पड़ोसी मुल्ख जेह्ड़ा ओह् ड्रोन दे माध्यम कन्नै उ'नें हथियार बी सुट्टे और तस्करी जेह्ड़ी नशे दी बी इत्थूं होंदी रेही ऐ। इलाका जेह्ड़ा ऐ इत्थै गश्त बधाने दी जरूरत ऐ तां कि जेह्ड़ा इलाका ऐ लोक सुरक्षित रेही सकन। और बड़ी बड्डी कामयाबी बी इ'नें गलाया ऐ कि इक बड़ा बड्डा खतरा जेह्ड़ा ऐ टली गेआ। और तुसें फिर सनाई ओड़चै कि चौकी कोला मात्र 40-50 मीटर दूरी पर जेह्ड़ा इक लाइव ग्रनेड मिलेआ और अगर एह् ग्रनेड जेह्ड़ा ओह् अपने मनसूबे च ओह् लोक कामयाब होई जंदे ते कुतै ना कुतै बड्डी घटना घटी सकदी ही। और इ'नें लोकें दी जल्दी कोला जल्दी पुलिस गी जि'यां इन्फार्म कीता और पुलिस हरकत च आई ऐ, ओह्दे कन्नै इक बड़ा बड्डा इक होर खतरा टली गेआ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। रामनवमी दा पावन ध्याड़ा और अज्ज दे दिन मन्नेआ जंदा ऐ कि भगवान राम जेह्ड़े न ओह् धरती पर जेह्ड़े आए हे और उंदा जन्म दिवस जेह्ड़ा अज्ज मनाया जंदा ऐ। पूरे देशै च अज्ज धूम जेह्ड़ी ऐ दिक्खने गी मिलदी ऐ। रामनवमी दे ध्याड़े अज्ज जि'यां लगातार अगर अस गल्ल करचै ते मंदिरें च काफी धूम जेह्ड़ी दिक्खने गी मिला करदी ऐ। ओह्दे कन्नै गै अगर अस गल्ल करचै ते जम्मू दे जिन्ने बी नदी नैह्रां न ओह्दे पर साख विसर्जन दा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ जम्मू दे स्थानीय लोक करा करदे न। इत्थै तस्वीरां तुहानू दस्सने दी कोशिश करगे जम्मू दी नई बस्ती इलाके दी, जित्थै कि लगातार जेह्ड़ी पूजा अर्चना ऐ ओह् कीती जा करदी ऐ और जेह्ड़ा साख विसर्जन दा कार्यक्रम ऐ ओह् इत्थै लगातार कीता जा करदा ऐ। तुस तस्वीरां दिक्खा करदे ओ कि कि'यां लोकां ने जेह्ड़ी 9 दिन इत्थै पूजा कीती ही, उस तो बाद अज्ज जेह्ड़ा ऐ साख विसर्जन दा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ इत्थै कीता जा करदा ऐ। और लगातार अगर अस गल्ल करचै ते जम्मू दे अलग-अलग इलाकें पर लगातार जेह्ड़े लोक न ओह् इत्थै पुज्जे दे न और साफ तौर पर इ'यै दस्सा करदे न कि कि'यां जम्मू दी जेह्ड़ी संस्कृति ऐ, जम्मू दा जेह्ड़ा इक इतिहास ऐ, अपने आप गी दसदा ऐ कि कि'यां जेह्ड़े लोक न ओह् 9 दिन पैह्ले माता रानी दी जेह्ड़ी पूजा ऐ, अर्चना ऐ, ओह् करदे न। घर साख जेह्ड़ा ऐ उसी जेह्ड़ा विराजमान करदे न। उस तो बाद 9 दिनां बाद पूरी एह् जेह्ड़ी एह् पूजा होंदी ऐ, 9 दिन चलने आह्ली पूजा जेह्ड़ी ऐ, उस तो बाद अज्ज जेह्ड़ा विसर्जन जेह्ड़ा कीता जा करदा ऐ। और अज्ज तुस दिक्खा करदे ओ तस्वीरां पर कि'यां साख विसर्जन करने आस्तै स्थानीय लोक जेह्ड़ा इत्थै पुज्जा करदे न और लगातार जेह्ड़ा उन्होंने पूजा अर्चना 9 दिन कीती इस साख दी, उसी अस परवाह करदे न। और साफ तौर पर अस गल्ल करचै ते जम्मू दे अलग-अलग इलाकें बिच एह् जेह्ड़ी तस्वीरां न ओह् दिक्खने गी मिला करदियां न। खास तौर पर अस गल्ल करचै ते सूर्य पुत्री तवी, एह्दे अलावा रणबीर नैह्र जेह्ड़ी कि जम्मू दी सब तो परानी ऐ और लगातार दिक्खो लोक तुस पूजा करदे न और साख लेई के ओह्दे नाल जिन्ने बी दिन उन्होंने पूजा अर्चना कीती उसी अज्ज जेह्ड़ा इत्थै दस्सा करदे न। और खास तौर पर अस गल्ल करचै ते जम्मू दे, जी, आंटी जी, केह् नांऽ तुं'दा? कृष्णा देवी। कृष्णा जी, किन्ने दिन तुस पूजा करा दे हे और अज्ज रामनवमी? 9 दिन। अज्ज नौमनी ऐ ना। हां जी। केह् कुछ मान्यता ऐ, साख क्यों परवांदे न, विसर्जित करदे न? और पैह्ले तुसें पूजा बी कीती 9 दिन, केह् कुछ मान्यता ऐ? ओह् ते है, जो साढ़े दिला च, ओह् दिला च गै रौह्नी ऐ। जो बी मान्यता ऐ, ओह् दिला च गै रक्खनी ना। जिसलै साढ़ी पूरी होई जाग ते फिर सनागे तुसेंगी। 6 म्हीने ही मुड़ियै। आखदे न कि अगर अच्छे तरीके कन्नै पूजा नेईं कीती दिल दे नाल ते एह् साख जेह्ड़ी ऐ अच्छी नेईं होंदी। एह् बी कुछ हां, होंदा ते है गै। ओह् होई जंदी फिर, साख गै निं होनी, बोल बज्जी जंदी उप्पर। ओह् ते है गै। ते रामनवमी दे नवरात्रे, अज्ज रामनवमी दिन ऐ, केह् कुछ आखना चाहगे? सारें गे सदा सुहाग रवो, शुभ शांति, सुख शांति, बधो ते फुल्लो भाई। शांति जेह्ड़ी ऐ बनी रवै। केह् नांऽ? मेरा नाम पवन गुप्ता। ते केह् आखना चाहगे अज्ज रामनवमी दा ध्याड़ा? और में चाह्न्नां कि असें लोकें भगवान दी श्रद्धा दे कन्नै कन्नै पर्यावरण दा बी पूरा ख्याल रक्खना चाहिदा। ते सारे लोकें गी में बी मना करा ना, तुसें बी मना करना चाहिदा ते सारें गी इत्थै लफाफा नैह्र च कोई निं जावे। ते राम दा अज्ज जन्मदिन ऐ ते इस वास्तै सारें गी शुभकामनाएं। बिल्कुल जी, केह् नांऽ? मेरा अर्चना गुप्ता ऐ। केह् आखना चाह्गे? 9 दिन पूजा। हां, 9 दिन पूजा करियै में इ'यो माता कोलों मंगनी, भगवान सुख शांति दे, सारे सुखी रौह्न, सारें दा दुख दर्द कलेश दूर होए, बस इ'यो आखना। इक जरूर प्रसारित करेओ कि सारें कन्नै मेरी एह् इच्छा ऐ कि इस साल साढ़ा राम मंदर बनी जाए ते सारे श्रद्धालु उस राम मंदर जान। जय श्री राम। जय श्री राम। और बिल्कुल, सारे लोक जेह्ड़े न, रामलला दा जेह्ड़ा मंदर अयोध्या च बना करदा ऐ, ओह्दे आस्तै लगातार जेह्ड़ा ऐ इक प्रार्थना बी मंगा करदे न कि सारे लोक, और तुस दिक्खा करदे ओ तस्वीरां च कि लगातार साफ सफाई कीती जा करदी ऐ, बट साफ तौर पर इक अवेयरनेस आस्तै बी लोक लगातार आखा करदे न कि जिन्ने बी लोक न ओह् इत्थै प्लास्टिक ना सट्टन, पोल्यूशन जेह्ड़ा ऐ ओह् ना करन। और ताईं अस दिक्खा करदे आं इक अवेयरनेस ड्राइव बी लगातार सरकार द्वारा जेह्ड़ी ऐ, जेह्ड़ा लगातार जेह्ड़ी ऐ ओह् चला करदी ऐ। और दिक्खा करदे ओ साफ तौर पर इत्थै डस्टबिन बी लग्गे दे न ताकि जिन्ने बी लोक न ओह् इत्थै जिसलै पुज्जन ते प्लास्टिक जेह्ड़ा कोई बी ना बहाए और हर इक व्यक्ति जेह्ड़ा इत्थै पुज्जे दा ऐ। जी, केह् नांऽ? जय माता दी सर, मेरा नाम मनीष कुमार है, जम्मू म्युनिसिपालिटी कारपोरेशन से हूँ मैं। मेरी यहाँ पे ड्यूटी लगी है, लोगों को अवेयर करना है कि जो ये जल पवित्र होता है, इसमें जो भी आप पूजा पाठ की सामग्री वगैरह है, वो ही डालें, बाकी प्लास्टिक वगैरह, लिफाफे, ऐसा कुछ ना डालें, ताकि जल हमारा स्वच्छ रहे और जम्मू का वातावरण अच्छा रहे। जय माता दी। दिक्खने आं हून अवेयरनेस बी लोकें च बी I गेदी ऐ, जागरूकता दिक्खने आं, लोक केईं सारे न पैह्ले आइयै डस्टबिन च पावा करदे न, तुहानू लगदा कि इक बदलाव जेह्ड़ा जम्मू च आया? नहीं सर, हाँ, थोड़ा बहुत फर्क पड़ा, इतना नहीं पड़ा, क्योंकि यकदम कोई भी चीज बदली नहीं जाती है। हाँ, आस्ता आस्ता करके जैसे हम अवेयर करेंगे इनको, थोड़ा थोड़ा इनको समझ आएगा, उस मुताबिक ही काम चलेगा। एकदम से हम बोलेंगे तो इतनी जल्दी नहीं होगा। बाकी लोग ठीक है, बात मानते हैं। जय माता दी सर। और बिल्कुल, पूरा प्रयास जेह्ड़ा ऐ म्युनिसिपैलिटी बी करा करदी ऐ। और तुस लगातार अगर दिक्खो कि लगातार जम्मू दी अलग-अलग जेह्ड़ी नदी नैह्र ऐ, उत्थै इक असें तस्वीर दिक्खने गी मिला करदी ऐ, साग विसर्जन कीता जा करदा ऐ। और खास तौर पर अगर अस गल्ल करचै ते जम्मू दे केईं सारे ऐसे लोक न जेह्ड़े कि अष्टमी पर गै साग विसर्जित करदे न और अष्टमी मनांदे न, उत्थै पूजा अर्चना करदे न और जेह्ड़ा जि'यां कंजक पूजन दा कार्यक्रम होंदा, ओह् पूरा करदे न। और अज्ज अगर अस गल्ल करचै, रामनवमी दे ध्याड़े बी केईं सारे ऐसे लोक न, हजारों दी तादाद च, जेह्ड़े कि अज्ज दे ध्याड़े जम्मू दे अलग-अलग इलाके पर लगातार नदी नैह्रां च जेह्ड़े साग विसर्जन दा कार्यक्रम ऐ, ओह् करा करदे न। और अपनी मान्यता दे स्हाब नाल जेह्ड़ी 9 दिन उ'नें पूजा कीती, ओह्दे स्हाब नाल लगातार जेह्ड़ा पूरे तरीके कन्नै इक मन्नत मंगा करदे न कि सारे परिवार च, अपने परिवार च और पूरे जम्मू कश्मीर च, देशा च जेह्ड़ी सुख शांति ओह् बनी रहे और रामलला दा जेह्ड़ा विराज इक भव्य मंदिर जेह्ड़ा बना करदा ऐ, ओह् बी साफ तौर पर उन लोकें गी उम्मीद ऐ कि जल्द तो जल्द बनियै त्यार हो और उत्थै जाइयै मत्था टेकन और जेह्ड़ा इक पूरा कार्यक्रम ऐ, ओह् उसी बी दिक्खन। और खास तौर पर जेह्ड़ा चैत्र नवरात्र दा पावन त्यौहार ऐ, अज्ज 9 दिनें बाद समाप्त होआ करदा ऐ रामनवमी दा, और ताईं अज्ज हजारें तादाद दे जेह्ड़े लोक न, ओह् नदी नैह्रें जाइयै साग विसर्जन दा जेह्ड़ा कार्यक्रम ऐ, अपनी मान्यता जेह्ड़ी उ'नें मन्नी ऐ, ओह् इत्थै करा करदे न। वीडियो जर्नलिस्ट चांद डोगरा दे कन्नै नेटवर्क 18 दे लेई जम्मू तो मैं रजत बोरा। डोगरी प्रोग्राम, डोगरी ग्राउंड रिपोर्ट। डोगरी ग्राउंड रिपोर्ट च अज्ज अस गल्ल करी लैगे क्रिकेट दे खिलाड़ियें दी, और इसलै अस मौजूद आं सांबा जिले दे जतवाल इलाके दे बिच, जित्थै इत्थूं दे यूथ दी बक्खी दा इक बड़ा अच्छा इनिशिएटिव चुक्केआ गेआ ऐ। जिन्ने बी क्रिकेट दे खिलाड़ी, उ'नेंगी इक मंच दित्ता गेआ ताकि ओह् अपनी प्रतिभा गी जेह्ड़ा ओह् निखारी सकन, अपना टैलेंट जेह्ड़ा ऐ ओह् दस्सी सकन। गल्ल साढ़े कन्नै तुस दिक्खी सकदे ओ, फिलहाल मैं उस्सै ग्राउंड दे बिच मौजूद, और तमाम जेह्ड़े अज्ज क्रिकेट मैच दी जेह्ड़ी ऐ ओह् शुरुआत, जेह्ड़ी नाइट क्रिकेट टूर्नामेंट जेह्ड़ी ऐ, ओह्दी शुरुआत जेह्ड़ी ऐ ओह् होई चुकी ऐ। और यूथ दी बक्खी दा त्री क्रिकेट टूर्नामेंट जेह्ड़ी ऐ ओह् अज्ज जतवाल दे बिच शुरू होई ऐ। साढ़े कन्नै कमेटी दे मैंबर बने ने, इं'दे कन्नै अस पैह्ले गल्ल करने आं। केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ राजेश शर्मा ऐ। राजेश जी, मैं एह् जानना चाह्ङ कि कुछ मकसद ऐ और कुंदी बक्खी दा एह् टूर्नामेंट जेह्ड़ी ऐ कराई जंदी ऐ और किन्नी टूर्नामेंट तुस करा करदे ओ? एह् Youth Affairs and Sports Committee Jatwal दी तरफा एह् टूर्नामेंट कीती जा दी ऐ। सब तो पैह्लें मैं थुआढ़ा शुक्रिया अदा करना जेह्ड़ा तुसें साढ़ी आवाज़ लोकें तक पजाने ऐ। ते साढ़ा एह् मेन रोल ऐ, इत्थै 32 टीमां पार्टिसिपेट लै दियां ऐ। हां जी। किन्नी टूर्नामेंट तुस एह् कराने होआ करदी ऐ, जेह्ड़ी किन्नियां टीमां इत्थै पूरियां भाग लै दियां, कि'यां कि'यां पूरी प्रक्रिया रौह्ग इ'नें च? एह् साढ़ी त्री टूर्नामेंट ऐ, त्रीया सैशन ऐ साढ़ा इद्धर। ते इसी अस पूरा 32 टीमां नॉकआउट सिस्टम चल रहा इद्धर। जेह्ड़ी टीम पैह्ले बाहर होई जा, उन्न घर दा रस्ता तुप्पना ते बाकी आह्ले अगले च चलदे रैह्ना। हां जी। केह् कुछ मकसद ऐ एह्दे पिच्छे टूर्नामेंट दा? साढ़ा एह् मकसद ऐ कि ताकि सारी जेह्ड़े युवा ऐ, एह् नशे कोला दूर होग ते स्पोर्ट्स च भाग ले। हां जी। बिल्कुल, नशे कोला दूर रौह्न युवा और स्पोर्ट्स दी बक्खी ध्यान देन, एह् इंदा युवाएं दा मैसेज हा जिंदी बक्खी दा टूर्नामेंट कराई जा करदी। इ'यां गै अगर गल्ल करचै ते साढ़े कन्नै इत्थूं दे बीडीसी ते डीडीसी सदस्य साढ़े कन्नै बने, उं'दे कन्नै अस गल्ल करने आं, जानना चाह्गे किन्ना अच्छा इनिशिएटिव तुस एह् मनदे ओ कि युवाएं दी बक्खी दा जेह्ड़ा एह् चुक्केआ गेआ थुआढ़े जतवाल दे बिच। इत्थै दे नौजवानें इक बड़ा अच्छा इनिशिएटिव लेदा ऐ। अज्ज त्री बारी, एह् त्रीया साल ऐ जेह्ड़ा इं'दी नाइट टूर्नामेंट क्रिकेट दी करवांदे न। और में ते मुबारकबाद देगा इ'नें नौजवानें गी कि जे जेह्ड़ा इ'नें बीड़ा चुक्के दा ऐ और जेह्ड़ा एह् कम्म करै दे न, बहुत अच्छा कम्म करै दे न। और जे अगर एह् सरकार ने कम्म करना होऐ ते शायद लक्खां रपेऽ लग्गन। और एह् अपनी जेब च अपनी कलैक्शन करियै ते अपने जेह्ड़े इं'दे सीनियर साथी न, उं'दे कोला थोह्ड़े-थोह्ड़े पैसे लेइयै ते टूर्नामेंट करै दे न। और बहुत ही इं'दा जिन्ना बी शुक्रिया कीता जा, धन्यवाद कीता जा, इं'दी सराहना कीती जा, ओह् घट्ट ऐ। क्योंकि एह् जतवाल इक ऐसा बड़ा बड्डा ग्रांऽ ऐ जेह्ड़ा, और एह् इक ऐसा ग्रांऽ ऐ जित्थै अजें धोड़ी कोई बी बच्चा जेह्ड़ा नशे दी चपेट च नेईं लब्भा, और बड़ी बड्डी गल्ल ऐ। और ओह्दे कारण अस एह् मन्नने आं कि जेह्ड़े खेलें दी तरफ चलदे न और इं'दे रामलीला क्लब ऐ अपना, एह् अलग-अलग इत्थै जेह्ड़े मंदर न, पूजा पाठ करदे न और अच्छे लोक न इत्थै। और जेह्ड़े जिन्ने बी इं'दे साथी न, में उं'दे बी, जेह्ड़े इं'दे सीनियर लोक न, उं'दी बी धन्यवाद करङ उ'नेंगी, क्योंकि बच्चें दे कन्नै ओह् शाना बशाना इं'दे पिच्छें खड़ोते दे न और किसै बी किस्म दी इ'नेंगी कमी नेईं औन दिंदे। और जेह्ड़ा बी इस इलाके दे बिच टूर्नामेंट होआ दी ऐ, में बाकी लोकें गी बी एह् सनेहा देङ कि ओह् बी अपने-अपने इलाकें दे बिच इ'यै-इ'यै टूर्नामेंटां करान। इ'यां गै डीडीसी साढ़े कन्नै इद्धर दे बने न, इं'दे कन्नै गल्ल करचै, किन्नी जरूरत होंदी ऐ, किन्ना टैलेंट ऐ साढ़े युवाएं दे बिच और किन्नी जरूरत होंदी ऐ इ'यै लेह् मंच इ'नेंगी देना? पैह्लें ते में जतवाल ग्रां दे नौजवानें गी मुबारकबाद दिन्ना। ऐसा जेह्ड़ा ऐ इ'नें प्रोग्राम शुरू कीता, एह्दे कन्नै गै साढ़े सारे इलाके दे, घगवाल ब्लाक दे जिन्ने बी नौजवान न, उ'नेंगी इक प्रेरणा मिलग। और तुस एह् दिक्खा दे ओ, एह् नैशनल हाईवे दे उप्पर मैच जेह्ड़ा खेलेआ जा दा, रातीं मैच खेलेआ जा दा, ओह्दे कन्नै गै किन्नी सारी गड्डियां रुकियां, सारे लोक मैच दिक्खा दे न, ओह्दा आनंद लै दे न। तो में एह् इक मिसाल दिन्ना, जतवाल ग्रां दे जेह्ड़ा यूथ ऐ, इं'दी इक इन्नी एकता ऐ कि कोई बी कम्म जेह्ड़ा ऐ, बड़े अच्छे तरीके कन्नै करदे न। और सानू बी फख्र ऐ, जतवाल ग्रां दे जिन्ने बी नौजवान न, में इ'नेंगी बार-बार मुबारकबाद दिंदा रौह्ना कि तुस बहुत अच्छा कोई बी कार्यक्रम, रामलीला दा कार्यक्रम होए, कोई बी इं'दा जेह्ड़ा कार्यक्रम ऐ, ओह्दे च कट्ठे होइयै हिस्सा लैंदे न। तो एह्दे कन्नै गै इ'नें नौजवानें दी इक बड्डी गल्ल एह् ऐ कि अजें तक्कर कदें बी कोई ऐसा नौजवान निं मिलेआ जेह्ड़ा नशे दी बक्खी ध्यान होग। सारे इलाके दे बिच जिसलै बी में कुतै गल्ल करना ते में इक जतवाल दे नौजवानें दी गै मिसाल दिन्ना। और एह् अज्ज आर्मी दे बिच सारी जगह हिस्सा लै दे न साढ़े जतवाल दे नौजवान। अज्ज जेह्ड़े पिछले साढ़े आर्गेनाइजर हे राजेश ब्रो हुंदे कोला पिछले जेह्ड़े हे, ओह् इस बेल्लै कुतै बाह्र गेदे न अपने कोई नौकरी दे कम्म काज च। तो इस बेल्लै साढ़े नौजवान राजेश होर जेह्ड़े न, दिक्खा दे न, परसों इ'नें जिसलै मीटिंग कीती ऐ, तो में इ'नेंगी शाबाशी दित्ती कि बहुत अच्छा प्रोग्राम इ'नें करना ऐ। और इ'नेंगी में दस्सेआ कि इक अच्छे तरीके कन्नै आर्गेनाइज करना, सारे नौजवानें गी समझाना ऐ कि जिन्ने बी बाह्र दा टीमां आंदियां न, अच्छे तरीके कन्नै खेलेआ जा। और जिन्ने बी लोक न, अज्ज नशे दी तरफ नौजवानें दा बड़ा सारा, साढ़े पाकिस्तान दा जां साढ़े जिन्ने बी पड़ोसी मुल्ख न, सारे दा पड़ोसी मुल्ख दा एह् इक साढ़े नौजवान गी तबाह करने दा उं'दा इक बड़ा बड्डी साजिश ऐ। तो अस एह् चाह्न्ने आं कि नौजवान जेह्ड़े न, खेलने आह्ली बक्खी लग्गन और अच्छे मुकाम दे उप्पर पुज्जन। इत्थें गै खेलियै एह् नौजवान जेह्ड़े न, बड़ी-बड़ी दूर जेह्ड़े न, अग्गें पुज्जा दे न और नौकरियां बी इ'नेंगी मिला दियां न, अच्छी मेह्नत करदे न। में इं'दा धन्यवाद और जतवाल ग्रां गी फिर इक बारी मुबारकबाद दिन्ना ते थुहानू बी मुबारकबाद दिन्ना, जेह्ड़ा तुस शाना बशाना इं'दे कन्नै पूरा इ'नेंगी लोकें दे बिच दस्सा दे ओ। और मीडिया दा जेह्ड़ा बड़ा बड्डा रोल ऐ, जेह्ड़ा इ'नेंगी मीडिया दी तरफ दा एड्डी बड्डी सपोर्ट मिला दी ऐ, सारें कोला बड्डी में ते सपोर्ट थुआढ़ी गै समझङ। बाकी जेह्ड़ा एह् नौजवान मेह्नत करा दे न, सारें गी थुहानू मुबारकबाद। बिल्कुल, बिल्कुल, नौजवानें दी बक्खी दा इक बड़ा अच्छा जेह्ड़ा कदम आ, ओह् चुक्केआ गेआ और जिन्ने बी खिलाड़ी न इलाके दे, उ'नेंगी इक मंच दित्ता जा करदा ताकि ओह् अपनी प्रतिभा जेह्ड़ी ऐ, ओह् निखारी सकन और उसी चार चांद लाई सकन। कन्नै गै कन्नै अगर गल्ल करचै ते जिं'दे अंदर टैलेंट ऐ, उ'नेंगी दस्सने दा मौका लभदा और इ'यै नेह् प्रोग्राम जेह्ड़े न, एह् इस यूथ जेह्ड़ी कमेटी ऐ, ओह्दी बक्खी दा त्री जेह्ड़ी टूर्नामेंट ऐ, ओह् कराई गेई। टोटल अगर गल्ल करचै ते 32 टीमां जेह्ड़ा अज्ज एह्दे च भाग लै करदियां न और इ'यै नेह् कदम चुक्कने दी जरूरत ऐ। और कन्नै गै कन्नै एह् बी इत्थूं सनेहा दित्ता कि आले दुआले दे जिन्ने बी ब्लाक लगदे, उं'दे ब्लाक दे युवाएं दी बक्खी दा बी इ'यै नेह् कदम चुक्कने चाहिदे ताकि युवाएं गी इक मंच मिलै और युवा इक स्पोर्ट्स आह्ली दा जान और कन्नै गै कन्नै अपना जेह्ड़ा समाज बिच रोल इक युवाएं दा बनदा, ओह् बी अदा करन और अपने टैलेंट गी दस्सी सकन और अपने टैलेंट गी इक निखारने दा उ'नेंगी मौका जेह्ड़ा मंच ऐ ओह् दित्ता जा करदा। और युवाएं दी बक्खी दा इत्थै पूरा इंतजाम जेह्ड़ा कीता जा और एडमिनिस्ट्रेशन दी बक्खी दा बी आखेआ गेआ कि अस युवाएं दे कन्नै शाना बशाना खड़ोते न, अगर किसी चीज दी जरूरत पौंदी ऐ ते अस बी उं'दे कन्नै जेह्ड़े न ओह् खड़ोते दे आं। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। न्यूज़ 18 दे इस खास प्रोग्राम च तुं'दा मता-मता स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें गी अखनूर दे बार्डर क्षेत्र पलांवाला च लेई आए आं, जित्थै बच्चें दी फ्री ऑफ कास्ट वॉलीबॉल the coaching दित्ती जंदी ऐ। ते साढ़े कन्नै वॉलीबॉल दे प्लेयर न। तुस इत्थै कोचिंग लै दे ओ, किन्ने समें दी कोचिंग लै दे ओ? सर, मिगी 6-7 साल होई गे कोचिंग लैंदे। जी। मेरा नांऽ आकाश भऊ ऐ, में पलैह्न दा रौह्ने आह्ला। में हर रोज शामीं आन्नी होन्ना 4 बजे, स्कूल जिसलै बंद होंदा उसलै आन्नी होन्ना, यानी शामीं धोड़ी खेलना 7 बजे धोड़ी। मास्टर होर सखांदे न असेंगी, कोई सरकार पैसे निं दिंदी असेंगी, मास्टर होर बाल, नैट सब कुछ मास्टर होर दिंदे न। किन्ना ज्यादा बेनिफिट होआ तुसें इत्थै खेलने? असीं नैशनल खेलियै, साढ़े मुड़े बी नैशनल खेलियै, साढ़े सारे मुड़े नैशनल खेलदे ही खेलदे हर इक। यानी हर कोई बी नैशनल सारे मुड़े खेली ऐ। स्टेट खेली मुड़े, स्टेट, जम्मू स्टेट दी असें हर बार जिताया ऐ। स्टेट डिस्ट्रिक्ट जित्ती असें, पलाह् आह्ले ने डिस्ट्रिक्ट बी हर बार जित्ती ऐ। साढ़े कन्नै जेह्ड़े इत्थै खेलदे न प्लेयर, उं'दे च इक बच्चा बी ऐ, ओह्दे कन्नै बी गल्ल करगे। अज्ज अगर तुसें इत्थै फ्री ऑफ कॉस्ट कोचिंग नेईं दित्ती जंदी ही वॉलीबॉल दी, ते तुसें कुत्थै कोचिंग लैन जाना? मेरा नाम विशाल सिंह ऐ। जे अज्ज धोड़ी सर होर नेईं असेंगी सखांदे, नेईं कोचिंग दिंदे, फ्री ऑफ कॉस्ट कोचिंग जे नेईं दिंदे, तां असें जम्मू नेईं जाई सकदे इन्नी दूर। ते मेरा बचपन दा सपना हा भला में इंटरनेशनल प्लेयर बनां वॉलीबॉल दा। ते इत्थै जम्मू जाने लेई बड़ा टाइम लगदा ऐ, ते इन्ने अस ओह् बी निं ऐ, घरूं बी ठीक निं ऐ, ते अस इन्नी दूर नेईं जाई सकदे खेढन। ते मास्टर हुंदी बड़ी बड्डी देन ऐ जेह्ड़ा ओह् एह् असेंगी सखांदे ऐ फ्री ऑफ कॉस्ट, रोज शामीं 4 बजे कोला लेइयै 6 बजे तक। साढ़े कन्नै जेह्ड़े इस वॉलीबॉल दी जेह्ड़ी कोचिंग दिंदे न मास्टर पूर्ण होर न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, जि'यां तुस बच्चें गी फ्री ऑफ कॉस्ट कोचिंग देआ दे ओ, एह्दे बिच कोई सरकार हैल्प करा दी ऐ जां तुस अपने पल्ले दा गै पैसे लाइयै बच्चें दी जेह्ड़ी वॉलीबॉल बगैरा एह् पूरे करा दे ओ? सारें कोला पैह्लें में अज्ज इत्थै मीडिया थुआढ़ा बी स्वागत करना। वॉलीबॉल दी में थोह्ड़ा जेहा गल्ल करना चाह्ङ, इतिहासिक पिच्छे लैवल उप्पर जाइयै, ते वॉलीबॉल पलाह् आह्ले दे बिच, पलाह् आह्ला इक हब ऐ वॉलीबॉल दा। और वॉलीबॉल मेरा इक सिर्फ माध्यम ऐ, एह्दे पिच्छे इक मेरा बक्खरा ऑब्जेक्टिव ऐ, मेरा बक्खरा इक लक्ष्य ऐ। ओह् लक्ष्य ऐ, आफ्टर स्कूल टाइम जेह्ड़े बच्चे आवारागर्दी फिरदे न, इद्धर फिरदे, गलियें बिच चक्कर लांदे न, में चाह्न्नां कि ओह् बच्चे अपना समां बर्बाद नेईं करन और कुसै दी कोई जेह्ड़ा ऐ स्हेई दिशा उ'नेंगी दित्ती जा। इस करियै में वॉलीबॉल गी माध्यम बनाया हा और मेरे कोल समां निकलदा गेआ और बच्चे मेरे नैशनल लैवल उप्पर बी चली गे काफी। ओह्दे बिच काफी बच्चे मेरे सिक्योरिटी फोर्सेस बिच on the basis of sports quota भर्थी होई गे। और वॉलीबॉल पलाह् आह्ले दा नांऽ जेह्ड़ा वॉलीबॉल कन्नै जुड़े दा और स्टेट लैवल, पूरी यूटी जां जम्मू एंड कश्मीर बिच अज्ज वॉलीबॉल पलाह् आह्ले दा इक पहचान ऐ, ओह् ऐ वॉलीबॉल। में चाह्न्नां कि बच्चे जेह्ड़े, इत्थै इक अच्छी इ'नेंगी दिशा दित्ती जा, तां कि औने आह्ला जेह्ड़ा ऐ साढ़ा समाज ऐ, ओह् साफ सुथरा रवै और बुराइयें कोला बचै, ड्रग्स कोला दूर रौह्न और अपने जेह्ड़ा स्हेई रस्ता ऐ उसी पकड़ियै देश दा नांऽ रोशन करन, अपने समाज दा नांऽ रोशन करन। में चाह्न्नां, मेरा सपना इ'यै ऐ कि जिन्ने चिर मेरा जीवन ऐ, में पूरा जीवन अपना चाह्न्नां कि इस दिशा दी, में इस मकसद दी हासल करने वास्तै समर्पित करना चाह्न्नां। और आखिरी दम तक में एह् मेरा एह् जेह्ड़ा ऐ प्रयास ऐ, इसी में जारी रखूं, ताकि मेरे औने आह्ला मुल्क, मेरा देश ऐ जेह्ड़ा, औने आह्ला समां ऐ, इसी अच्छे शैह्री मिलन और अच्छे लोक मिलन और अच्छा समाज मिले और देश दा नांऽ रोशन होए। वैसे मेरा तां रोज समें दा इक रूटीन ऐ, 2 घैंटे जां 2.5 घैंटे मेरा ग्राउंड च होंदा। लगभग मेरे कोल डेली 100 बच्चा इत्थै होंदा ऐ। एह् बच्चे खेढा दे न इसलै इत्थै ग्राउंड च, डिफरेंट एज ग्रुप च खेढदे न। ते 12-14 साल दे थल्लै बी बच्चे मेरे कोल न, उं'दा में ग्राउंड बक्ख बनाए दा। ओह्दे बाद मेरे कोल एह् अंडर 19 दे बच्चे बी हैन, ओह् जेह्ड़े खेढे उं'दा ग्राउंड बक्ख ऐ। ते में बड़ा अपने आप गी में बड़ा खुशकिस्मत आं कि मिगी ईश्वर ने एह् कम्म सौंपेआ दा ऐ और में आखिरी दम तक एह् कम्म करदा रौह्ना। धन्यवाद। किन्ने बच्चे न सर तुं'दे कोल, किन्ने बच्चे न तुस डेली कोचिंग लै दे? एह् बच्चे न जेह्ड़े में आखेआ कि नियर अबाउट 100 बच्चे कोला उप्पर न। हां जी, 100 बच्चा दिक्खेआ, जदूं बच्चे खेढा दे इत्थै, एह् डिफरेंट एज ग्रुप च ना, 100 बच्चे कोला उप्पर ऐ बच्चा मेरा, डेली औंदा। भामें कोई छुट्टी निं ऐ इत्थै, कोई बी हॉलीडे कोई अस मनांदे निं ऐ। मेरा रूटीन ऐ और एह् बच्चे दे बिच बाकायदा योगा बगैरा इत्थै सब में करवाना। हां जी। जेह्ड़े घर बच्चे बैठे दे, उ'नेंगी केह् मैसेज देना चांह्दे? में मैसेज एह् देना चाह्न्नां कि पलाह आह्ला वॉलीबॉल कोर्ट ऐ जेह्ड़ा, एह् थुआढ़े वास्तै, तुसेंगी इनवाइट करना। इत्थै आओ, अपनी जिंदगी सुधारो, ताकि तुस इद्धर उद्धर फिरने कोला बची जाओ और अपनी स्हेई शिक्षा ग्रहण करियै अपना मकसद हासल करी सको। जि'यां सर हुंदा आखना हा कि में जेह्ड़े इलाके दे लोक न आस-पास, इ'नें दे बच्चे जेह्ड़े घर बेह्ले फिरा दे न, उ'नेंगी इनविटेशन दिन्ना कि इत्थै आनियै वॉलीबॉल दी कोचिंग लै, ताकि अपनी जेह्ड़ी जिंदगी ऐ ओह् सुधारी सकन और नशे कोला दूर रेही सकन। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाबू अखनूर।